करे के कटनी खाए के चटनी हमरा के सिखइबा का। असो के चैत में ढोढ़ी पहसुआ चलइबा का। असो के चैत में ढोढ़ी पहसुआ चलइबा का। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जा। आशा न बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब चैता सॉन्ग लेके आ गइल बानी। और रउआ सब अगर अच्छा माइटर खोजा तानी, अच्छा माइटर नइखे मिल पावत तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अगर अच्छा माइटर खोजा तानी तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो रउआ सब सब्सक्राइब कर ली और घंटी के दबावल मत भुलाइब जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त ई सॉन्ग बाटे जौन की ट्रैक पर गाना बाटे, जौना ट्रैक के नाम ह चांद के पार ले जइबा का। तो रउआ सब उ ट्रैक खोज के याद कर सकतनी, वही ट्रैक पे गाना बाटे। तो आई जा रउआ सबके बीच में ई मुखड़ा हम सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनब जा, गौर से सुनब जा। और आशा न बल्कि विश्वास बा कि माइटर अगर म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करा देतनी तो मार्केट में गाना जरूर बाजी, पक्का है हमार वादा बा। तो आप सब अच्छा से गाई जा। आई जा मुखड़ा बाटे। मुखड़ा कैसे बाटे, कहे के भाव बाटे। सुन ये राजा खेते करे चल कटनी, बांधिल सतुआ तू पीस देनी चटनी। सुन ये राजा खेते करे चल कटनी, बांधिल सतुआ तू पीस देनी चटनी। अरे ससुरा यही कुछ ना कइनी, अरे हाथ में हसुआ धरइब का। असो के चैत में ढोढ़ी पहसुआ चलइब का। असो के चैत में ढोढ़ी पहसुआ चलइब का। अगर रउआ सब ई गाना पसंद बा, रउआ सबके अच्छा लगता तो आप लोग ई हमार मोबाइल नंबर पर संपर्क करी जा, जौन कि हमार मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। आप लोग एक बार और नोट कर ली, मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। तो रउआ सब इ नंबर पर ज़रूर संपर्क करी। आप लोग के बीच में कम से कम चार्ज में गाना दिहल जाई, तो आप सब ज़रूर कॉल करी। धन्यवाद।